आंधी रेण वो, कळजुग देखण ने बिवजी हांस रिया। अरे, अरे। अब सारा शस्त्र रे ग्या घर रे माय वो, मोटे लकड़े में हाथे घालियो। अरे, अरे। ए बीरा परा रे मराला विसवावीस वो, ओछी उमर में थोड़ो जीवणो। वाह, वाह। अब जिण टेम भेजू उठे कांई तो रचना देखे और कांई रामसभा। जाणियो, जाणियो देखो। घोड़े रे घोड़ा वो थाने बांधियो रे राम राम। अरे घोड़ा रे थाने बांधियो। घोड़े थाने आटे ही ल्यायो रे। घोड़े थाने आटे रे लायो रे जियो। घोड़ा रे घोड़ा ओ घासे नीरियो रे राम राम। घोड़ा रे घोड़ा रे घास नीरियो। घोड़े थाने पाणी रो पायो रे। घोड़े थाने पाणी रो रे पायो रे जियो। राजा रे अर्जुन माने बांधियो रे राम राम। राजा रे अर्जुन माने बांधियो। राजा जेठाले लायो रे। राजा रे जेठाले लायो रे जियो। राजा रे सहदेव घासे नीरियो रे राम राम। राजा रे सहदेव घास नीरियो। यो मने पाणी रो पायो रे। शिव जी रे पाणी बड़ा पायो रे जियो। राजा रे नुकल रे बारो मारो काढ़ियो रे राम राम। राजा रे नुकल रे बारो काढ़ियो। माता कुंता रो जायो रे। माता रे कुंता रो जायो रे जियो। अबेला रो रे बेली मारो रे सायबो रे राम राम। अबेला रो रे बेली मारो सायबो। सायबो भेलो ही मेलावो। भगवत भजन रे मेला रे जियो। साहिबो, साहिबो भेळो रमेला। अरे, अरे भाई, शिवरू द्वारका रे नाथ ने बेड़ी मारी पार करेला भाई। बोल कृष्ण चंद्र भगवान की जय हो। देराणियां जेठाणियां री महिमा ही बड़ी निराली है, ओ सा। है ही जय नहीं आता। भाई, किनो ही नाम आवे तो नाराज मत रहिजो, पाछो सुबह टुकड़े जाणो। अरे, नहीं फिरे आडा। नहीं फिरे। हाँ। वाह, वाह। एक गांव में, अरे, दो भोळा भाई रहता, ओम जी ने, एक नाम तो आज ही अड़े। हाँ। जागणी हो रही है। अड़े तो अड़न दो। रोज कौन सा ओम जी ने भोम जी। जागणी हो रही है। छो शनि वाजन की बने। हाँ, रोज कौन जी करो सर, काई करो, करनो ही पड़े। कह दो थे तो। अबे बेना रा दोनों रे घर में एक दिन देराणिया जेठाणिया बातां करे, ओ बाई जी। हाँ। देखो नी, आपरे केड़ा हिया फूटोड़ा कोने पड़िया है। हाँ, कठो मिलिया रेड़ा। जेठाणी के पूछी मती बातां। वाह। मने तो फोड़ा भुगतां ने कई बर वेगा है। अरे। अने थू नवी नवी आई जो सारी दिल री बात के। कह दे, कह दे। वा के बाई जी, कोई बात कहूं बेटी, बात तो कह जेड़ी कोनी। कोनी। अरे वियो भाई, हाँ। वे कोई मैं मारी पीर गियोड़ी पीपळी है। वाह। ए थारा देवर जी मने लेवण आया। अरे। घर में रसोई में मारी माँ बैठी बैठी रोटियां बनावे। वाह। मारी माँ ने के है ओ हाली जी। हाँ। कोई रोटियां बनावो। अरे। जणी यूं करजो, दाल में पाणी पतो घालजो। हाँ। आएगा लेवने। न्याल कर दिया। अठीने फिरती गिरती रिजको बांटती बांटती मारी बहन आई। अरे। मारी बहन ने के हाऊ जी। वाह। तड़े में करूं के। जीवता रो। जेठाणी के भाई इतना ही भोळा। हाँ। माँ ने बहन बनी, बहन ने माँ। हाँ। मगर देख, ए थारा जेठ जी कितना भोळा है। हाँ, अठीन जोवे नी। हाँ, अठीन देखे। इन पार। हाँ। वाह। एक दिन मैं काई करियो, पर बस स्टैंड माथे सब्जी लावणे गी। अरे। ए थारा जेठ जी हाथ में थैली लेने फ्रूट ले जावण आएगा। आएगा। आंबा न केला न जामफळ न अंगूर न लंगूर न थैलो भर दियो हेटो। हेटो भाई। अबे मैं दोनों जणा एक ही थैला माथे ऊभा। अरे। थारा जेठ जी थैला री उन पाड़ी ऊभा, मैं थैला री इन पाड़ी ऊभी। वाह, वाह। कई दूर तो थारा जेठ जी दादी पोती ने देखे जो मारा में एक एक टुकर टुकर देखता रिया। हाँ। आखिर पछे काटा तंग आए परा ने के है ओ बाई जी, थे हेंदा हेंदा लागो, मैं थोने कठी न कठी देव नीमड़ी माथे देख्या हो। हाँ, मिलियोड़ा हो कठी थे। जेठाणी के करम थारो फोड़िया जणा आज भाया। बनावा। के तो भाई एक भोळा आदमी, अरे। अरे। सरवरी तीर पाणी लेवणे आवे। वाह भाई। और कई राम सभा। बढ़िया तो है। देराणिया जेठाणिया रो झूले रे राम राम। देराणिया जेठाणिया रो रे झूले। अबड़ा पाणीड़ा ने जावे रे। अबड़ा रे पाणी बड़ा जावे रे जियो। देराणिया जेठाणिया मूसा बोली, आवो राम राम। देराणिया जेठाणिया मूसा बोली। तो मारे हेती क्यों हाले रे? तो मारे हाथ मती हालो रे जियो। के तो ये अबला वो आगे जहाँ पे रियो राम राम। तो रे अबला रे आगे जहाँ पे रे। नीतर लारो ही आई जे रे। नीतर लारो आई जो रे जियो। अबला रो बेली मारो सहाय गोरे राम राम। अबला रो रे बेली मारो सहाय गो। साहिबो भेळो ही रामेला वो। भगवत धने रे रमेला रे जियो। सेवारो दावारे कारा नहाते ने वो राम राम। सेवारो आरती यारा रे सामने। बेड़ी मारी पारे लगाई जोरी। बेड़ी मारी पारे लगावो रे जियो। अब जिन टेम बा घोड़ा वाली जगह भीमजी गया है। अरे। घोड़ा वोड़ा सब अलोप हो गया है। वाह भाई। और घरे जाए और माँ ने कहे, हे माँ, अरे, अरे। आज मैं उर्स पुर्स कर दूं, दर्शन करने आई गो हूँ। आई गो हूँ। पर यूं नी कियो के हे माँ, ये काम फेर करना है, धर्म री बहन करने आयो हूँ। कहणो भूल गया या मन में राखी है, कांटे काई व्यवस्था ही। वाह भाई। अब अठीनो समाज हो गयो रियो, अबला रे परिवार में डोकरा चालता रेवे। हाँ। जड़े बूढ़िया लोग मन में विचार करियो रे, वैसे ही बारवा माथे आपने खर्चो करनो पड़ी। पड़ी भाई। और नी वे तो दाल बेड़ी ढोकली हीन जाई। हाँ। और छोरिया रे पीला हाथ कर दो आगा। कर दो के। वाह, वाह। जणा में कियो भाई, जिन जिन बायां ने परणावणी बिना रा हावा हुजे कि नी हुजे, किन किन नाम रा हावो देखियो। अब जिने नाम रो हावो देखे, बिने नाम रो हावो हुजे ही दे। कोनी, कोनी। जण भाई जेड़ा भाई हा। जण कियो रे भाई यूं करो। बिने बेचारी अबला री एक छोरी है, और बिने नाम रो तो देखो देखो हावो हूज जातो। अबे बिने नाम रो हावो हूज, हावो हूज गो। जणे भाई जेड़ा भाई यार कियो, अबला रे लाने अठे कीं है कोनी, और पीर में कीं है कोनी, बिने लाने दाळ भेळी ढोकळी हींग दे, धबळे भेळो फूंदो नी रंगी जाई, और नी वे तो उणने पीळा हाथ कर दो के। जय हो। अबे जोशी जी ने बुलाई और ब्याव रो काम ठाई दियो है। अन अबे वे देराणियां जेठाणियां के भाई जी, अरे, अरे। इतना दिन तो हो दोरा रो काम। वाह भाई। और अबे आज होरा रो काम है, क्योंकि हमें भाई के नाई तो बुलावण ब्याव हमारो काम है, जणे चतुराई राखणी पड़ी। अरे। अन ए थारी बस री बातां है कोनी। हाँ। ते तो यूं करो, और जावो पड़ियो मोटो, वाह। जब जावो अन छाणा चुगन भेळा करो, हाँ। जब पछे बार काम आई दाळ बाटिया। होरा बणाई। वाह, वाह। और झूलरो। हाँ। हमें उठो हिंडो हालियो है। हालियो। धापू बाई, धापू बाई, कमला बाई, अंजू बाई, मंजू बाई, गीता बाई, सीता बाई, इमली बाई, डाकू बाई। डाकू बाई। वाह, वाह। जय हो। जय हरे। हैंग बायां भेळी वे। हाँ। और उठो झूलरो हालियो परो। हालियो है। वाह, वाह। देराणियां जेठाणियां रो झूलरो अबला पाणी ने जावे। अरे। ए देराणियां जेठाणियां मूसा बोलिया अबल की, क्यों म्हारे हाथे हाले? वाह, वाह। ने क्यों म्हारो भूंडो लगावे? अरे। देख। हाँ। म्हारे बढ़िया बढ़िया आडी ताड़ियां रा वेस फेरने, ए वेलवेट रा लहंगा फेरने, वाह। थारे फेटियो फाटोड़ो पड़ियो, हाँ। ओइना रा लीरा लटके, अरे। कांचणी रा कहणा लटके, वाह। क्यों म्हारे हाथे हाले ने क्यों म्हारो भूंडो लगावे? अबला के वाह भाई भगवान। एड़े गाबा हरदा पहले। हाँ। थे तो म्हारो कोपिया ही कोपिया, पण आज ए देराणिया जेठाणिया है भी म्हारो सहयोग नी देवे भाई। करी है। हमें देराणिया जेठाणिया तो मन में खुटगाळो राखी थी। अरे। ओळो दोळो झिणके थारे माखियों और म्हाने हरमा मारे, मारे। के तो ये अबला आगे जा परी, नी जण पछे लारो आई जो परी। ये अबल की। वाह। के तो धके जाती रे। जा। और नी जण पछे लारो आई जे। म्हारे हाथे हाथे मती हाल, म्हारो भूंडो लागे। लागे। अब कांई करियो सा, देराणिया जेठाणिया तो मन में विचार करियो, हमें घड़ा उछलिया है। अरे। और अबला रे बेचारी रे घड़ोटियो मोटो ऊंची गयो कोनी। वाह भाई। देराणिया जेठाणिया भर भर हांस री अबला ऊभी झोला खावे। अरे। अरे भाई, ओ कांई कोपियो म्हारो साहिबो, कुण मने घड़ोटियो उठावे भाई। छाती भरीजे हियोळ उठे न अबला झुरझुरे रोवे, रोवे। वा बेचारी रोने लागी, हे भगवान। हाँ। थे तो आज म्हारो कोपिया ही कोपिया, पण आज म्हारी देराणिया जेठाणिया है भी म्हारो सहयोग नी देवे है। वाह भाई। अब अठीनो कांई रियो सा के अबला तो रोती ही। अरे। बे देराणिया जेठाणिया घड़ा ऊंच रवानी री है। हाँ। अन अठीने भीवजी रो बिने तळाव रे तीर पाणी पीवणे आवणो रेगो। आवणो वियो है। वाह भाई। हमें भीवजी कांई करे सा, उण घड़ा री बात तो भूलगा। हाँ। अन अबला ने रोती देखी। हाँ। अन उणने कियो, बहन। हाँ। थने कुण रोवाणी के? तू क्यों रोवे? बाई रो नाम लियो, भळे पतो रोज आयो। आवे ही जे पाछे। जिंदगी में पहली बड़ा कोई बहन कियो तो है। अरे, अरे। आज रो सूरज भले उगियो, कोई मने बाई के बतलाई। अरे। अरे भाई, जामण रो जायोड़ो कुण में कोई नहीं, कुण मने केवे बाई, बाई। ए बीरा, आज म्हारे सोना रो हुरज उगो है। वाह। और जिंदगी में पहली बड़ा म्हारा कान रा बहन नाम रो शब्द तो सुनियो है। इतनी बात कहती भीवजी री मन में थोड़ी बात आई है। आवे ही जाओ भाई। भीवजी के, ए बहन। हाँ। थारे पीर में आगे पीछे कोई कोनी कांई? कोनी कोई है। अबला के बीरा, हाँ। आगे पीछे पीर में वेता नी, वाह, वाह। तो मैं म्हारे भाई ने जणी समाचार भेजने अरे बुलाई लेती। बुलाई लेती। आजकल वाला कह जो जणी मिस कॉल करने बुलाई लेती के। मिस कॉल आवे। हाँ, हाँ। आजकल वाला क्यों? हाँ, आजकल तो ही है। अरे, अरे। कियो हे बीरा? हाँ। म्हारे अगर पीर में कोई आगे पीछे वेता नी, देराणी जेठाणी री हिम्मत कोनी वेती, म्हारे हामी बोले। अरे, अरे। ए बीरा, म्हारे पीर में आगे पीछे है कोनी। कोनी भाई। और अठे ही म्हारे नादानी है। हाँ। जिणूं ए देराणी जेठाणी मने मूसी बोले। ताना मारे है के। वाह भाई। भीवजी के, बहन, थारे पीर में आगे पीछे कोनी तो यूं कर, थू मने धर्म रो भाई बणाई ले। वाह। और पछे थारी हिम्मत कोनी रखी नी कि थारे हामी देखे थने कीं बोले के। वाह, वाह। अबे भीवजी ने वा अबला के, ओ बीरा। हाँ। नाडी माथे कोई धर्म रो भाई बणे कोई? हाँ। भाई धर्म रो भाई बणे जणे पहले तो राखड़ी रो फूंदो चाहिजे, अरे। पछे माळी चाहिजे, चाहिजे। पछे कुंकू चाहिजे, वाह। पछे मंगलेश चाहिजे। अरे। बीरा, नाडी माथे तो म्हारे कने कीं नी है। कीं कोनी भाई। भीवजी के, बहन। थने कीं लावणा रो काम कोनी। हाँ। तू तो यूं कर, आ पाणी छाणने जो गन्ना है नी, हाँ। इण गन्ना में एक छीतरी फाड़ने म्हारे हाथ रे बांध दे, वाह। पाणी री मटकी में पाणी रो तिलक कर दे, अरे। और मैं थारो धर्म रो भाई बण जाऊं। बण जाऊं के। वाह। अबला के भाई, म्हारे पाणी छाणनो घर में गन्नो हो एक ही है। हाँ, बेटो, आई जाव तो दिया। ओई खटके थारे। वाह। हमें उण हामली नीमली गोली जड़े जड़े तो थारा जाडा जाडा हाथ है। अरे। हमें एक एक छीतरी फाड़ धकूं गांठ गांठ दूं नी, हाँ। तो एक ही आंटो नी आवे। वाह भाई। एड़ो बताओ सा कि भीवजी ने देख्या थे कोनी हो, देख्या मैं कोनी हो। अरे। ज्यूं आगे बूढ़िया कहता ज्यूं मैं कहां। वाह। एड़ो बताओ सा कि भीवजी 28 हाथ तो डींगा हा ने 24 हाथ चौड़ा हा। हेलो। जणे इतो खाणो पीणो कर लेता। वाह भाई। एक कलजुग री वो दृष्टांत बतायोड़ो भाई कि आज इण प्रकार वे आड़े आदमी आ जाणे, इतनी नाडियो नाडियो खाली करता नहीं तो जीमण खाई लेता। अरे। हमारा अपन के दो रोटी तीजी पुरती रहे तो थोड़ो हमें देखणो पड़े। हमें कौन जात है? है कि नहीं सा? वाह भाई। तो वे सतपुरुष हा। अरे। और समय अनुसार बिना ने आनंद लूटणो हो। वाह भाई। केवे नी, ताई दूं, तपाई दूं, नकलियों फाड़ दूं खाल। अरे। और इता में नहीं माने तो पछे कर दूं न्याल। न्याल। देखो सतजुगां री बात हो जिने आज आपां अरे, जावां। जावां भाई। भीवजी के बहन थने कीं करणा रो काम कोनी, तू तो ले।